पूरी ज्ञान गंगा चैनल में रोल मन स्वागत है। आज हम रोल मन ले और एक ठो कहानी लेके आई। वो कहानी का नाम है कि निमतिता और ओकर कहानीकार है डॉक्टर शकुंतला मिश्र। इकर पहला खंड हम वीडियो बनाए के अपन चैनल में अपलोड कर दही। अगर और मन के नहीं देखी तो ये आवश्यक रूप से देख ले ताकि दूसरा खंड के जाने में कोई परेशानी नहीं हुई। आओ देखिला निमतिता कहानी का दूसरा खंड के। घर में सब साज सामान किनाए गेलक, तिलक कर और चलने बर कर छेका करे। तो घर में तिलक करे के ले सब साज सामान किनाए गेलक और कहाँ गेलै, बर कर छेका करे के चल गेलै। राती छेका पहर सब सामान देख के राजेश्वर सिंह कर बोहरिया नाक फेकरालै, नाक फेकरालै, नाक के सिकुड़लै, नाक के बनालै। का तो खानदानी आदमी है कै, बड़का जिम्मेदारे रहे, स्कूल कर मास्टर है कै, एहो नहीं सोचलै छेका बेरा गवैया सामान देखबै तो का कहबै। तो राती छेका पहर छेका कर समय में जब राजेश्वर सिंह कर बोहरिया साज सामान के देखलै तो उ नाक सिकुड़े के लागे ना, नाक बनाए ना कि खानदानी आदमी है के राघव सिंह। लेकिन का लाइन है, जितना लाने के चाहिए उतना नी लाइन है। से ले कहे ना कि खानदानी आदमी है का, बड़का जिम्मेदारी रहे, स्कूल का मास्टर है का, एहो नहीं सोच ले छेका बेरा गवैया सामान देखबै तो का कहबै। ईसन कहे ना राजेश्वर सिंह कर बोहरिया। लंगटा बुचा लखे लिबड़ी ले कांसा डूबा और नरियर लेके आए गेला छेका करे। लंगटा बुचा का कहें, जे एकदमे गरीब रहेला से के लंगटा बुचा कहे ना। लिबड़ी ले कांसा डूबा, लिबड़ी एकदम छोट, कांसा डूबा, कांसा का जे डुबनी होएला, छोट कटोरा होएला से के डूबा कहल जाएला। लंगटा बुचा लखे लिबड़ी ले कांसा डूबा और नरियर लेके आए गेला छेका करे। के कहेला, राजेश्वर सिंह का बोहरिया कहेना। मन तो करत है घुराए दे डूबा के और कहू ले एहे डूबा में भीख मांग के जमा करब तब करब बेटी कर बियाह। तो इतना घमंड है राजेश्वर सिंह कर बोहरिया के कि राघव बाबू जे सामान लाइन है से के पसंद नहीं करत है, जे सामान लाइन है ऊपर से उनकर मन नहीं भरत है, तो ई तरह कर बात वो करत है। राजेश्वर बाबू घुड़कलाय, जोर से कहलाय, धीरे बोलू अनिल माय, जे देवे खोई बिहा में देवे जोन करबा। तो राजेश्वर बाबू घुड़कलाय, जोर से कहलाय, गरियालाय कि धीरे बोलू अनिल माय, धीरे से बोलू, जे देवे खाए बिहा में देवे जोन करबै, देवे करबै। आदमी नरियर और पान कसैली से छेका कर देवे ना। दूसरा आदमी मन जे है उमन नरियर और पान कसैली से छेका कर देवे ना, ई तो गोटे नेग है के नियम है के। और इतना फल फूल बासन बर्तन देवे जोन कई रहे, फल फूल बासन बर्तन तो लानबे कई रहे, तेवो ले रोरे ई लखे कहती कही के कहन के राजेश्वर बाबू। जे कहू अनिल बाब देवैया कर लक्षणे दिसेला, रोरे लेन then नहीं फरियाब तो पाछे पछताब। राजेश्वर सिंह कर भोरिया कहे ना कि देवैया कर लक्षणे दिसेला, देवैया कर रंग दिसेला कि देबै कि नहीं देबै। रौरे लेन then के नहीं फरियाब तो पाछे पछताब। लेन then के नहीं फरियाब मतलब का है, दहेज मांगत है और दहेज कर लेन then के नहीं फरियाब तो पाछे पछताब, उमन नहीं देबै, ई सब कहत है राजेश्वर बोहरिया। देवे जोन करबै काले तल तलाल है, देवे जोन करबै काले तल तलाल है, तल तलाल अकबकाल, अकबकाल आहे। खानदानी आदमी है का। कहे ना राजेश्वर बाबू। बिहान छनालक धुसका और पुआ गुड़ लागल, गुड़ लागल। दुइयो समधी बैठल खाए, तब खोल मुँह बेटा कर बाप राघव बाबू, अब तो हमरे समधियान जोराए जाथी, अपने से का लुकाए। अनिल माय कहत है पुतौ आवे तो केहू ना दूसे, गाड़ी से सामान उतरे तो घर छुछा ना लगे। और बाबू कहत रहे एगो और गाड़ी रहले, वो जब चाहतक आतक जातक। एके गाड़ी से बाप बेटा आविला जाइला तो एक दोसर कर आसरा तो देखे पड़ेला। मुड़ गाड़ के नजर हेठे करके एके सांस में सब कही पुराना के राजेश्वर बाबू। राजेश्वर बाबू कहे ना कि अब तो हमें समधी जोराक जाती, दुयो एक घर कर आदमी हो जाती। तो अनिल माई कहत रहे कि पुतौ आवे तो केहू ना दुसबे, उनका शरीर में पूरा गहना गुड़िया हो चाहिए और गाड़ी से सामान उतरे तो घर छुछा ना लगे, घर भर जाए, ईसन कहत रहे। और बाबू कहत रहे कि एगो और गाड़ी रहतक तो हमरे के आवे जाए में दिक्कत नहीं होतक। तो ई बात राजेश्वर सिंह के कहलें, राघव सिंह के कहलें। इतना जल्दी सब पहले कही रहती हल, कहलाए राघव सिंह। एखनो 3 महीना बाचल है, अपने तो सरकारी नौकरी में है, लोन मन फटाफट मिल जाएला। एखन अपने नाव से गाड़ी ले ले बनी, लोन चुक जाई तब बेटी चाहे दामाद कर नावे कर देबै। राघव बाबू के तो जैसे काठ मार देलक, एकदम सुन हो गेलै, सुन के चुपचाप हो गेलै। स्कूल से अपन जमा पैसा मन के निकसाए के कैसनो शादी कर खर्चा कर जुगाड़ कर है, ते लोन ले दरखास्त दे है। तो अपन ठिन जे पैसा रहे से के राघव बाबू निकला है और शादी कर खर्चा जुगाड़ कर है। लेकिन हो उनके लागत है कि शादी कर खर्च नहीं पूरी, तो वो पहले से ही लोन ले दरखास्त देवल है। अब लोन लेके गाड़ी मास्टरी कर पैसा में दूगो लोन कैसे संभरी। तो कहे ना कि अगर मैं लोन लेके गाड़ी लेमू तो दुई गो लोन के मैं कैसे भरूँ। करिया मुँह लेके घूर लें बेटी कर बाप और कोठा भीतरे जाए के झवान तवान सुत गए। उनके एकदम तकलीफ होलक, मुँह उनकर करिया हो गेलक, लटक गेलक कि अब कैसे बेटी कर बियाह होई, अब तो मन दहेज मांगत है। तो वो घर घुर के झवान तवान मतलब एकदम सतपतान चुपचाप शांति से सुत गेलै। जोन आदमी बेगर गोड़ हाथ धोले घर नहीं ढुकत रहे से आई सोझे डिसना में पड़ गेलै, डिसना में उचित छान हो गेलै। संध्या माय कहलै का होलक संध्या बाप, छेका करे जाय रही, छेका करके आली और का हो गेली। कहों से आते आते हिसाब किताब लेक लागिल, हे रोज खराब आदत है, फुफुआए उठले राघव बाबू। उनके एकदम तकलीफ रहे मन में। जब संध्या माय पूछे ना कि का होलक संध्या बाप, छेका करके आली और इसन काल एकदम सतपतान सुत दिली, तो वो एकदम गुस्सा गेलै और कहे ना कि कहों से आते आते हिसाब किताब लेके लागिला, यह रोज खराब आदत है, आदत है। बुझ गेलै संध्या माय, भरल इंजोरिया रात के करिया बदरी ढाप देलक। जितना खुशी रहे शादी ब्याह के लेके, आप वो खुशी खत्म हो गेलक, समाप्त हो गेलक। मधुरी जबान बोले वाला संध्या बाप से नीम तीता गोइठ, तो कहियो केकरो से बड़ बात नहीं बोलत रहे संध्या कर बाप, और आज ई लखे कर गोइठ करत है, उनकर मुंह में नीम तीता भर गेलक। कौन मुदई कर नजर लाग गेलक, मुदई दुश्मन। संध्या कर माए कहे ना कि कौन दुश्मन कर नजर लाग गेलक, रात के चूल्हा तक नहीं जोरालक। मन घरे चूल्हा नहीं जोरालक, कोई खाना नहीं पाकलक। राघव सिंह ठिन जाए के केकरो हियाव नहीं पूरे। तो राघव के जाए के समझा इसन केकरो हिम्मत नहीं पूरत है या केकरो हृदय नहीं करत है कि उनकर ठिन जाब, काहे कि उनकर स्थिति बहुत खराब है। बेटा कर दुख बुढ़िया माय से देखल नहीं गेलक। कहना, बेटा, का होलक? राजेसर बिहा से मना कर देलक का? अपन जोंगरल थरथरात हाथ से बेटा कर केस के सौराल। जोंगरल मतलब एकदम झूलल हाथ गाल। तो अपन जोंगरल थरथरात हाथ से बेटा कर केस के सौराल। सिसई उठले 50 बरिस कर तीन जवान बेटा बेटी कर बाप। एकदम जोर से वो कांदे लागले कि राघव बाबू वो 50 बरिस कर रहे, तीन जवान बेटा बेटी कर बाप, अपन मायक दुलार पाए के कांदे लागले। माय हर आले से दुलार कर संगे अपन बेटा कर मोड़ के अपन कोरा में रख ले। जब राघव बाबू के देखला कि बहुत परेशानी में है, तो माय हर गेले और उनके सहलायक लगे ना। तो राघव बाबू एकदम सिसई उठले, कांद उठले। तब उनकर मुड़ के, उनकर सिर के अपन कोरा में उनकर माय राख लेले। जैसे कोनो अबोध छोटा बच्चा, अबोध शिशु माई कर कोरा में लपेट जाएला। मन भर कांदले राघव बाबू, जितना मन करलक उतना कांदले। माय, तोर नातिन कर बिया नहीं करे पारमो। गाड़ी मांगत है, झबरल गतर गहनाओ चाहिए। कहाँ पामू लाख लाख रुपया? छुआ मन के पढ़ाई लिखाई में खेत डाड़ बेचाए सिरालक, जे है भागा जोगा से कसे खाए पूरेला। कनवा कियारी से पेट पोसाथे, बेचमू तो छुआ पुता कर मुंह में आहार कहाँ से परी, कहाँ से आवी? मोय तोर नातिन कर कुंवारापन नहीं उतराए पारमू। तो राघव बाबू अपन माय कर कोरा में मुड़ के राख के मन भर कांदल। फिर हिम्मत करके माय हर के कहे ना कि माय, तोर नातिन कर बिहा करे के नहीं पारमू, काले कि उमन दहेज मांगत है, दहेज में गाड़ी मांगत है, भर गतर गहना मांगत है। मैं लाख लाख रुपया कहाँ से पाऊँ? और इमन के पढ़ाई लिखाई में खेत डाड़ बेचाए जाहे। जे तनी कन खेत बाई छे, उकर से इमन कर खाना खोराक चलत है। अगर इखो बेच देमु, हले इमन का खावे? ईसन कहे ना राघव सिंह के अपन माए के, कनवा की यारी मतलब एकदम बहुत कम जे बाई छे से के कहल जाएला कि कियारी मतलब खेत होएला, कनवा मतलब एकदम कम कम खेत बाई छे, से को अगर बेच देमो तो छुआ पुता के आहार कहाँ से परी, का के खाबे? बुढ़िया माय अपन कापत हाथ से बेटा कर लोर झोर होवल मुंह नाक के पोछलें। तो नीम डाल के बेच दे बेटा। बुढ़िया माय राघव सिंह कर चेहरा के पूछे ना और कहे ना कि तो नीम डाल के बेच दे। शहर तरिया है, शहर तरिया है मतलब शहर जगह में है, तो ते बेचा जाए। तो के कहलाई राघव सिंह कर माय कहे ना, विमल साहू कर बेटा कहत रहे नीम डाल के कई झन पूछे ना। अगबकाए के उठ गए राघव सिंह। का कहथिस माय? उके बेचक तो के बेचक बराबर है। तो जब माय कहला कि बेटा, नीम डाल के बेच दे, वो शहर तरिया है मतलब तनिक शहरी जगह है, तो तुरते बेचा जे, इसन कहे ना माय। तो के सुन के राघव सिंह अकबकाए के उठ गेलै और कहे ना कि का कहथिस माय? अगर उके बेचमो तो तोके बेचे कर बराबर है। नहीं बेटा, उके तो का बेचत हिस? उके तो कहाँ बेचत हिस? वो तो मोर नावे है। मोर जीते जियत दोसर कोई बेच नहीं सकेला। उके तो मोय बेचमो। तो माई कहे ना कि उके तो कहाँ बेचत हिस? वो तो मोर नाव में है। मोर जियत में कोई उके बेच नहीं सके ना। उके तो मोय बेचमो। माय तो के यही है, नाना उके तोर नाव करे बेरा का कही रहे? हाँ बेटा, तो नाना कही रहे, यह तोर माय है के काले की तोर नानी कर माय बाप कर बेटी छोड़ाए और दोसर छुआ पुता नहीं रहे। मतलब नानी कर कोई बेटा नहीं रहे तो के बेटिए भई। उमन अपन संपत्ति, यानी संपत्ति के तोर नानी के दे दिले। तोर नानी कर पाछे मोर आबा या मोर बाबा नीम डाल के मोर नावे कर दिलक। ई तोहर जिंदगी का नीम तीता के हर ले और तोर जिंदगी के गुरुआ बनाए दे। मुदा बेटा, ई नीम डाल रह के का करे? अगर मोर नातिन कर जिंदगी में नीम तीता भर जाई, जा बेटा, नीम डाल के बेच के मोर नातिन कर जिंदगी मौध लखे गुरुआ बनाए दे, मौध लखे, मधु लखे गुरुआ बनाए दे। तो राघव सिंह कहे ना कि मैं तो कि यही है कि नाना उके तोर नाव करे बेरा का कही रहे? तो बुढ़िया माई कहे ना कि हाँ बेटा, यही है, कही रहे नाना कि यह तोर माय है के। तो से ले राघव सिंह उके बेचे के नहीं खोजत है। लेकिन माय कहे ना कि अगर नीम डाल रही और मोर नातिन कर जिंदगी में नीम तीता भर जाई, तो उ नीम डाल कर रहल कर का फायदा है? से ले नीम डाल के बेच दे और मोर नातिन कर जिंदगी के मौध लखे गुरुआ बनाए दे, यानी मधु लखे गुरुआ बनाए दे। छाती में पखना तेंगैर के नीम डाल के बेचे के लिए तैयार होले राघव सिंह। पखना तेंगैर के मतलब एकदम हिम्मत करके, दृढ़ करके और शुरू हो गेलक नीम डाल कर गहकी कर खोजार। हिने सब बातक पता संध्या के चललक तो उकर जीव छटपटाए उठलक। मोय IAS कर इंटरव्यू दे हो। IAS भारतीय प्रशासनिक सेवा के कहल जाएला। कहत हो रिजल्ट आवेक देवा, बिहाले मैत अगबकावा, मुदा केहू सुनैया न खाए, रुपया ना पैसा, मुदा ऋणो कर्जा लेके खेत डाँड़ बेच के बिहा करे के लिए छटपटात है। के कहेला? संध्या कहेला। काजा इनकाले बेटी के भाउर, भाउर मतलब भारी बुझे ना, जबकि बेटी तो काट कर ऊ डोंगा है के, काठ मतलब लकड़ी कर ऊ डोंगा है के जे कतना कतना के पार उतराए सकेला। मुदा बेटी छुआ कहले है बातें सिरायला, ओकर मनक बात मने रह जायला। केकर मनक बात? संध्या कर मनक बात मने रह जायला। संध्या कहे के लागेला कि मोय IAS कर इंटरव्यू दे हो, भारतीय प्रशासनिक सेवा कर इंटरव्यू दे हो, साक्षात्कार दे हो, रिजल्ट आवे देवा कहत हो, लेकिन क्यों नहीं सुनत है। घर में खर्चा ना खे, पैसा ना खे, लेकिन ऋण कर्जा लेके शादी ब्याह ले तैयार हो जाता है। का जानी बेटी के का समझे ना, का बुझे ना, जबकि बेटी तो काट कर उ डोंगा है के जे कतना कतना के पार उतरा सकेला। मुदा बेटी छुआ कहले है बातें सिरायला, उनकर मनक बात मने में रह जायला। केकर मनक बात? संध्या कर मनक बात मने में रह जायला। नीम डाल कर गहकी खोजाए गेलक। आजकल हर काम में दलाली, कचहरी में दलाली, ऑफिस में दलाली, घर जमीन किने में दलाली, कहाँ रखे दलाली। दलाल लागल नहीं कि काम नहीं पड़ते, देरी नहीं लागेला, भले असली मालिक से बेसी दलाल कमाएला। दलाल लागी गेले नीम डाल पर, मुदा दिख दिख रहे आजी माई कर। तो नीम डाँड़ कर गहकी खोजे के लिए दलाल लाई गेलै। जे मालिक है के और जे किनवैया है के, सेकर बीच में जे आदमी है के, से के है के? दलाल है के। ओहे मन बेचे कर काम करवाए ना, तो उ मन के बगरा फायदा होला। कचहरी कैसे चढ़वाए? कर्जा फाटत रहे राघव बाबू कर, जोन माय कर के उघरा मोड़ तक नहीं देख रहे। उघरा मोड़ मतलब खुला मोड़। पहले कर my मन मुड़ के ढक के रहत रहे, आंचल से सिर के ढक के रहत रहे, तो उघरा मोड़ तक नहीं देख रहा है। कैसे जाबे कचहरी में अंगूठा लगाए, फोटो खिंचवाए, रात भर नींद नहीं आलग दुयो दिक्कत के। तो ई सोच सोच के रात भर नहीं अलग नींद। बेटी कर मांग में एक चुटकी सिंदूर भरे के लिए गोटा घर कर मान सम्मान दाव में लागल रहे। बिहान माय झटे के नहाय धोए के तैयार हो गेलै। माय का दमकत मुखड़ा देख के अंठेकान चियारी गवच दिलक राघव बाबू कर कर्जा में। नीम डाल के बेचे जाता है होलो। राघव सिंह कर माय खुश है और उनकर खुशी के देख के, उनकर दमकत या चमकत मुखड़ा के देख के, मुख के देख के अंठेकान चियारी, चियारी मतलब का होले? तीर गबच गेलक राघव बाबू कर कर्जा में। राघव बाबू कर हृदय में कहे के लागल, उनके इतना कष्ट होते कि उनका हृदय में ढेर सारा तीर आय के गबच गेलक, बिंद गेलक लखे लागत है उनके। मुड़ गाड़ी के रिक्शा में बैठाले माय के और बगल में बैठले चुपचाप एकदम स्थिर। तो मुड़ गाड़ी के सिर के नीचे करके कहाँ बैठले? रिक्शा में बैठले और अपने भी माय कर बगल में बैठले। माय अपन के लेज के वकील ठिन कुर्सी में बैठाले। वकील ठिना वकील मुंशी सब लिखा पढ़ी में लागल रहे। वकील और मुंशी सब लिखा पढ़ी में लागल रहे। मुंशी कहलक, माय हाथ के हिने करो, छापा लगाए है। काहे कि माय पढ़ल लिखल नहीं रहे, तो उनके का करवाए है? ठेपा करवाए के रहे। तभे संध्या जाने कहाँ से आए पहुँचलक, आजी माय ठहरो। राघव बाबू हाईकट में पड़ गए, हाईकट हैरान हो गए, परेशान हो गए। बेटी के टुकुर टुकुर ताके लागल। के ताके लागल? संध्या कर बाप। संध्या कर बाप कर का नाम रहे? राघव बाबू या राघव सिंह। कहलक संध्या, बाबा रौरे के नीम डाड़ के बेचे कर दरकार नखे, अब कोनो बेचा किना नहीं हुई। तो संध्या कहेला कि बाबा रौरे के नीम डाड़ के बेचे कर अब जरूरत नखे, दरकार नखे, अब कोनो बेचा किना नहीं होई, ना कोई बेचाई ना कोई किनाई। किनैया के स्टाम्प पेपर कर खर्चा मिल जाए। और आजी माय कर हाथ के धर लेलक के संध्या। वकील साहेब, रौरे सब कागज के फाड़ देव, रौरो मेहनत आना मिल जाई, जे रो मेहनत है वो रौरे के मिल जाई। आजी माय नूर नूराए के एकदम एक सिरता देखलै, अपन दुलारी नातिन के एक सिरता देखलै। छोड़ हाथ के, जो पगलाए गेले का? तो एक कचहरी का ले आले? वो प्यार से कहे ना, छोड़ हाथ के चू है ना, छोड़ बेटी हाथ के, पगलाए गेले का? तो कचहरी का ले आले? आजी माय बेटी कर कचहरी आवे गुना ना लागे। संध्या कहेला कि आजी माय, दादी माय, बेटी कर कचहरी आवे गुना ना लगे। अब बेटी में हाकिम बनत है, कचहरी में फैसला करत है। तो आप बेटी मन का बनत है? हाकिम बनत है, फैसला सुनाए वाला बनत है और कचहरी में का करत है? फैसला सुनात है। रौरे चलो घर, रौर नातिन के ओकर मंजिल भेटा गेलक। संध्या कहेला कि आजी माय, रौरे कहाँ चलू? घर चलू, रौर नातिन के ओकर मंजिल, ओकर उद्देश्य मिल गेलक, भेटा गेलक, ओकर लक्ष्य मिल गेलक। फिर बाप दन। मुहरालक और पर्स से कागज निकलालक। "ये देखो बाबा, रोर बेटी का रिजल्ट नेट से निकलाल है।" तो वो कंप्यूटर से जे निकलाए रहे रिजल्ट, ओके बाबा के दिखलाए ना। यूपीएससी का रिजल्ट निकल गेलक। संध्या कहेला बाप के कि यूपीएससी का रिजल्ट निकल गेलक, रोर बेटी देश में 24वां रैंक लाइन है बाबा, कि रोर बेटी पूरा देश में, पूरा भारतवर्ष में कितना स्थान लाइन है? 24वां रैंक लाइन है, 24वां स्थान लाइन है। अब रोर बेटी का जीवन धारा का डहर बदल गेलक। अब रौरे के हाय हाय करे कर दरकार नखे। अब रौरे लाचार बेबस बेटीक बाप ना लगी, रौरे अफसर बेटी कर बाप है की। संध्या कहेला कि अब रौरे लाचार और बेबस बाप ना लगी, अब रौरे एक अफसर बेटी कर बाप है की। राघव बाबू कर आँख से खुशी कर लोर ढरक गेलक, है ना? राघव बाबू कर आँख से खुशी कर लोर ढरक गेलक, एकर मतलब है कि खुशी से ओकर आँख से आंसू गिरे लागेला। नातिन आजी अपन के समझालक, "आजी, मैं रोर माए बाप के बड़ा दुख रहे कि उमनक बेटा नहीं रहे। हम इहे नीम डाढ़ में स्कूल खोलवाए देब, कहियो नीम डाढ़ सुना नहीं रही। अब एक नहीं, हजारों बंस बेल बढ़वे रौर नैहर कर अंगना में।" तो नातिन समझाए ना, संध्या समझाए ना आजी माए के कि रोर माए बाप कर बेटा नहीं रहे, इसलिए उमन के दुख रहे, लेकिन अब नीम डाढ़ में एक स्कूल खोलवाए दे, जहाँ हजारों बंस बेल बढ़वे और रोर नैहर कर अंगना हरा भरा रही, कहियो सुना नहीं रही। बाबा माथ हेठ करके केकरो दूरा रौरे नहीं जाप। माथ हेठ करके मतलब सिर झुकाए के, माथ ऊंच और छाती चाकर करके जाप। माथ ऊंच मतलब गौरव से एकदम सिर ऊंचा कर करके, है ना? और छाती चाकर एकदम घमंड से जाए कहत है संध्या के अपन बाबा के। और छाती चाकर करके जाप, नीमडाड़ स्कूल जरूर माए का नामे रही, जग तारणी बाल विकास विद्यालय। हिया पढ़वैया छुआ के ऐसा शिक्षा देवल जाई कि उमन जग के तैर देवें, जग में अपन नाव के बढ़ाए देवें या जग में अपन नाव के जगाए देवें। संध्या एक हाथ से बाप के धरलक, दोसर हाथ से आजी अपन के और ले गेलक कचहरी से बाहरे। देखैया के काठ मार देलक। देखवैया देखते रहले, सब मूर्ति लखे जहाँ कर तहाँ खड़ा रह गेले। मुदा बात के बुझे के सबक मुंह में एक कटिक ले भरल नीम तीता कर ठावे कत्तारी कर गुरबा रस भर गेलक। तो संध्या जो है, एक हाथ में अपन बाप कर हाथ के धरले और एक हाथ में आजी माई के धरले और दुइयो के कचहरी से बाहर ले गेले। तो जे आदमी मन है, उठिन खड़ा कर खड़े रह गेले, देखल कर देखले रह गेले, मूर्ति बन गेले। बात के जे बुझलक कि संध्या यूपीएससी में पास कर जाहे, तो ई मनक जिंदगी में का भर गेलक? गुरुआ रस भर गेलक, है नहीं? जहाँ पहले का रहे, नीम तीता रहे। सब कोई उठले बाहरे। बेटी संध्या नावा डहर बनाए के सबक ले इंजोत पसराए देलक, नीम तीता के मौध रस में बदल देलक। तो ई रहे नीम तीता कहने कर दूसरा भाग। यदि रोने मन की वीडियो ठीक लगी तो लाइक करब, कमेंट करब, सब्सक्राइब करब और बेल आइकन के दबाए के ना भूलब। धन्यवाद।